नमस्कार सब केहू के राम राम। आज एगो गायत्री ठाकुर के लय पर भोजपुरिये में अयोध्या के ऊपर जौन बड़ुए तवन लिखले बानी। यह समय में गुजर रहल बा जौन स्थिति ओकर पर कहल बा कि पाकि गइल मोछी अब थाकी गइल दाढ़ी हिलाउ रे मुसवा बैगन के सुनी सबे का जाने रहुआ सबे लाइक करब कि सब्सक्राइब करब कि आगे शेयर करब कि ना करब, बाकी हम गा देतनी आगे जौन होई कहल कि होई है सोई राम रुचि राखा। रामे जी पर बड़ुए आज के जौन समाज में जौन बड़े तो अवधपुरी में राम नाम के हाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अवधपुरी में राम नाम के हाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अस सतयुग त्रेता द्वापर ना हो खल होई ऊपर। अस सतयुग त्रेता द्वापर ना हो खल होई ऊपर। सगरे उपजे ललहाल गैड़ा के वाल क्या आऊसर। सगरे उपजे ललहाल गैड़ा के वाल या उसर न दूसर निवाला बा। राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अवधपुरी में राम नाम के हाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। होखे चर्चा दिन राति वादी या करे प्रतिवादी। होखे चर्चा दिन राति वादी या करे प्रतिवादी। नित समाचार में देवे भगवामय भइल आबादी। गुलाबी काया बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अवधपुरी में राम नाम के हाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। केहू गावे राम के लावल ऊ करे के ले आदि। सरिवन के श्राप मिटा के लागे दशरथ के लादी। कली मत वाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अब जे करे जवन बुझाला रामे पर बोलत जाला। अब जे करे जवन बुझाला रामे पर बोलत जाला। लागे राजनीतिक फंडा जब घर घर अछत जाला। इहे बोलबाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। अवधपुरी में राम नाम के हाला बा, राजनीति में चर्चा मंदिर वाला बा। जय श्री राम, जय श्रीमन नारायण, राधे राधे। जो बढ़िया लागी तो आगे शेयर करे के होई आ सब्सक्राइब जरूर हमार चैनल करे के होई। हमेशा 2-1 दिन पर कुछ नया नया जौन बोले तो रवा सब के देव हिंदी या भोजपुरी में। शुभ रात्रि।